अस्सलाम वालेकुम। उम्मीद करना सारे दोस्त ठीक ठाक होणगे। अल्लाह ताला साਰਿਆਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਹਿਫਜ਼ ਅਮਾਨ 'ਚ ਰੱਖੇ। ਦੋਸਤੋ ਤੇ ਏਸੀ ਅੱਜ ਹੀ ਜਨਾਬ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇੱਕ ਬਣਨਾ ਹੈ। ਗੈਸ ਦੀ ਕੰਪਲੇਨ ਸੀ, ਇਹਦੀ ਚੈੱਕ ਕਰਨ ਗਏ ਆ, ਖੋਲਿਆ ਜਾ ਕੇ ਚੈੱਕ ਕੀਤਾ ਔਰ ਤੁਸੀਂ ਦੋਸਤ ਦੇਖੋ ਇਹਦਾ ਕੰਪੈਸਟਰ ਜਲਿਆ ਨਿਕਲਿਆ ਔਰ ਕੰਪੈਸਟਰ ਜਿਹੜਾ ਚੇਂਜ ਕੀਤਾ ਤਾਰ ਨਾਲ ਜਲੀ ਸੀ ਤੇ ਤਾਰ ਚੇਂਜ ਕਰਕੇ ਕੰਪੈਸਟਰ ਵੀ ਚੇਂਜ ਕੀਤਾ। ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੁਬਾਰਾ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਗੈਸ ਵੀ ਕਮ ਸੀ, ਉਹ ਵੀ ਵਧਾਈ ਹੈ ਅਤੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਤਬਾਰਕ ਅੱਲਾ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਜ਼ਬਰਦਸਤ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਔਰ ਕਸਟਮਰ ਵੀ ਜਿਹੜਾ ਖੁਸ਼ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਅਤੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਚੱਲ ਗਿਆ ਸੀ। ਦੁਬਾਰਾ ਗੈਸ ਮੈਂ ਚਾਰਜ ਕਰਕੇ ਔਰ ਦੋਸਤੋ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਕਿ ਇਹਦਾ ਕਿਤਨੇ ਪੈਸੇ ਲੈਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਇੰਨੇ ਕੁ ਕੰਮ ਦੇ ਕੰਪੈਸਟਰ ਬਦਲ ਕੇ ਔਰ ਥੋੜ੍ਹੀ ਬਹੁਤੀ ਗੈਸ 410 ਗੈਸ ਸੀ, ਚਾਰਜ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਤਨੇ ਕੁ ਪੈਸੇ ਲੈਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ कमेंट ज़रूर दसना और वीडियो साड़ी अच्छी लगे तो लाइक ज़रूर करना और नई आने वाली वीडियो देखने वास्ते चैनल में सब्सक्राइब कर लेना। मदीना मुनव्वरा तो बाबर जवेद तुहाडी खिदमत हाज़र है। अल्लाह ताला सारिਆਂ ਨੂੰ अपना हिफ्ज़ ईमान च रखे और अल्लाह ताला तुहानू खुश ते आबाद रखे। चैनल में सब्सक्राइब ज़रूर करके जाना और लाइक करना, कमेंट च अपनी राय का ज़रूर इजहार करना। ये देखो दिखा रहा सी मैं कंपैस्टर और चाइना का एसी सी। फिलहाल तो चाइना के ही चल रहे हैं एसी, तकरीबन पूरे सऊदी अरब तकरीबन चाइना के एसी चल रहे हैं। उस तो बाद कस्टमर पूरा मुतमिन सी, माशाल्लाह काम भी ठीक है और जैर मुनासिब होंदा, पैसे भी लै सन। ओके जनाब, खुश रहो, अल्लाह हाफिज़।